तू नकटा इतना है, तू फिर भी बढ़ जाएगा। माँ, नकटे की के बात होती? बाबू बड्डा है, बाबू का फर्ज कोनी बनदा अक छोटा भाई ने संभाले? सारा फर्ज म्हारा है के बेटा? सारे फर्ज हमने पूरे करने हैं के? न्यू बता दो एक बार मन्ने, हैं? उनका कोई फर्ज ना, उनने कोई कहणिया कोन्या के? तो माँ, एक बात बता, कल ने प्रदीप किमे गलत काम करदा हो, हैं, तो मैं उसका बराबर लागूंगा? लोग के कहेंगे? बस, लोग वह कहेंगे, लोग न्यू कहेंगे। वो लोग न्यू ना कहते जाए रोए के, अक भाई तुम उनकी गेल्या कर के रहे हो। को अपना माणस ने भी गाल बक्या करेगी, तू भीतरे भीतर बैठी बैठी गाल बके जा। के करूं तै? हंस रुआ रख्या उनने मेरा। हाँ, हंस रुआ रख्या ना, बता तेरा के खा रख्या अगले ने? खा रख्या? तू कह के या बात? रे कुत्ते, उनने तो वो खा रख्या सै, जो कदे उल्टा भी ना दिया जा। माँ, खा रख्या ना, थोड़ा और खा लेंगे, मेरे तो कोई फर्क पड़ता नहीं। और ऊँ भी मैं बड्डा हूँ, उस घर में भी और आड़े भी, तो मेरे जो फर्ज है ना, वे तो मन्ने निभा लेने दो। हाँ भाई, तम अपने फर्ज निभाओ। माँ बाप की इज्जत जा है ना, इसके बारे में ना सोचियो, फर्जां के बारे में सोचो बेटा। कर लो जो तमने करना है। और तेरा जी करे जाण ने, तो तू चला जी भाई, हम तो उसकी देहली पां टेकां कोनी। बस। बाबू, नू नाराजी तै मेरे पै भी कोन जाया जा। तो हम नाराज थारे तै कड़े हां? हाँ, मैं यही बूझूं था, थम नाराज नहीं होने चाहिए, आगे तो मैं आप संभाल लूंगा। बस तो तू संभाल ली, हम कोन जावां उड़े। तमने जाणा है, जो दे के आणा है, वो दे आइयो। ठीक सै, तो हम लियावां जा के बीणी। हाँ, बेशक लियाओ भाई। पीसे ले जिए। बिना पीसे उड़े तेरा बाबू बैठा है, अक दे देगा दुकान आला। तो तू दे दे खड़ी होके। ल्याओ तो माँ, दे दो फिर रुपये। हाँ माँ, दे दो इस तो तिजोरी की चाबी। जो भी ये बात कहवे है, उनकी हाँ में हाँ कर दो हो। के बात? इस घर में म्हारी चालदी तो सै कोनी, लेकिन बता तो दिया करो कि हम यो काम करण लाग रहे हैं। ये बता दी, इब के करेगी? के बताई है? मेरे तै के बेरा किस बात के बूझ के करेगी के तू? न्यू तो बता दे, बहू है मेरी। तो माँ नू तो बता दे किस चीज के पैसे मांगे है या? जद मैं पैसे मांगू हूँ, जब तो तू देवे कोनी। रजनी, माँ है या, तमीज तै बात कर ले इसतै। अर इस आड़े जायदाद का बंटवारा कोनी होंदा, जो तू उछल उछल के हक मांगण लाग रही है। अर सौ बात है इस घर में, जो थारी समझ तै बाहर सै। सही कह है बेबे, समझदार मैं कड़े हूँ थी, समझदार तो तू है। अर एक जेठ जी जाम रखे, मैं तो जिस दिन तै इस घर में ब्याह करके आई थी ना, नू कोन लागदा जणो ससुराल में आ रही हूँ, नू लागे है जणो किराए पर रहण लाग रही। ए बेबे, तड़के तड़के भोकत हाथ मत न्या, क्यों दिमाग की दही करण लाग रही है। और जा, इतना जाणा है तो पैसे अलमारी में धरे हैं। हाँ, ले जिए, सब किम्मे लूट ले जिए। हाँ, तेरे तै ना मिलता है, आड़े तो डपै र खावै पीवै, बोले नांगी बूची सब तै ऊंची, बोलै इतनी तू तर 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 तर, के तू जबान नहीं डटती। के दे दिया माँ थमने मेरे ती, नू बता दो। के लेगी? हमने खा ले। चुप रह, मैं बोलूं ना। जा। ना, या सब तै पहला चोंच अड़ावेगी। या कर रखी है आगे तो महारानी घर की, या बणा राखी है। तू बण ले फिर। ये संस्कार तेरे में हो तो तू बण ले। रहण दे। तू आड़े बैठा रहेगा के? मैं के बैठा रहूंगा, मैं देखण लाग रहा हूँ, तम गाम ने तमाशा दिखा रखा है। या एकली कोन डटती। दे दे फिर इसने, या चली जाएगी। तन्ने बात बढ़ा दी इसकी गेले। या चली जाएगी। या तो देखे कोनी बड़ा छोटा बैठे ना। हाँ, मैं ही देखूंगी बड़े छोटे ने भी। ना पल्ला तार दे बेटी, कोई देखण की जरूरत कोनी, जा कर ले अपना। वो गोसे उथले ये राज। हाँ, वो काम तो मैं कर दूं, हैं? और चौधर उनके हाथ में दे दो तम, मैं तो फुद्दू सूं फिर। के करेगी चौधर का? चौधर सांभै सै तेरे पे, हैं? मोटे दिमाग के, रोटी खा ले, पाणी पी ले, धंधा पीट ले। मेरे बस की बात कोनी, कर लो अपना धंधा अपने आप। कोई आड़े नौकरानी बना के ला रखी हूँ। और ला रखी है, नौकरानी कोना, बहू है। कितकी सै अब, मैं तो पहले नाटूं थी, जाए रोए ना, मत ले भाई सना डंगे ने। किसकी खैर मनावै है, माथा कै हाथ लाई बैठी। अर तू मन्नै नू बता दे, इतनी बड़ी हो रही है के माँ बाबू कै स्यामी बोलेगी? तो और के करूं, तन्नै तो गूंगी का घूंट पी रखा है, मैं तो कोनी। करण नै काम बतेरे हैं घर में, वे कर लिया कर। मेरे बस की बात कोनी, ठीक सै, किसी के नीचे दबणा। मैं तेरा ऐसे रैपटे मार दूंगा इबे। तू ना मेरे सामने ही चौधरी पाक सके है, घर वालों के आगे जुबान भी कोनी निकले तेरी। तो मन्नै करणा भी के है जुबान काढ के? इस घर में तू रही फालतू बोलण नै। सही कह है, मैं तो फालतू ही बोलूं हूँ। काल नै जिब बालक हो जागे ना, हाँ। कटोरा लेके भीख मांगदा फिरिए फिर। मैं क्यों मांगूंगा भीख? है भीख मंगवाओगी तू, तेरे लक्षणां के कारण है। अर मैं नू कहूँ इस बात नै उरे खत्म कर दे, दोबारा है ना माँ बाबू कै आगे सांस भी मत काढ दिए। मैं तो बोलूंगी, ठीक सै, अपना हिस्सा मांगूंगी मैं इस घर में, मेरा हक बणे है, ब्याली आई हूँ, तेरे बाप कै कोनी आई। फालतू बोल रहा है, तू बोलेगी फालतू। काढ इब सांस, काढ, बोल इबे, बोल इबे, ना बोल। ना कड़े कंबल तो काढै है तू, हैं? मैं है ना उरे कांध कै बिड़ा दूंगा एक रैपटा में और। दोबारा है ना इस मुंह तै चूं भी नहीं लिकड़नी चाहिए। आज तक म्हारी हिम्मत कोनी हुई है माँ बाप कै आगे नजर ऊपर करके बात कर लिया। तो मर्द है के तू? किमे मर्द कोनी तू? अरे, बोल, बोलिए, बोलिए, हैं? बोल, बोल, ना बोल, बोल। मेरे सामी और तेरा ही रहेगा जोर फिर इस घर में। म्हारी तो नुए हांडां फिर। देखिए ना, दोबारा इस बात नै लेके कोई जिक्रा नहीं होणा चाहिए। सोच लिए नी। रजनी। हाँ। के करै है बेबे? सामान घालूं हूँ जाण वास्ते। अर मेरे तै के पूछै है? तन्नै बेरा कोनी, सारा करा धरा तो तेरा ही है यू। मन्नै के कर दिया बेबे? तेरे कोई गलतफहमी हो रही है, अर मैं तो तन्नै अपणा बराबर की समझूं हूँ। बराबर की समझै है? रहण दे, क्यूँ मीठे चुप्पे मारै है? तेरा लाया कदी चार उंगली जेठ जी नै, अर मेरा चौथे दिन मार दे है वो। ए, इसी कोई भी बात कोनी, अर तन्नै कोनी बेरा उसका, सारी चौधर तो उस्से के हाथ में है। अर देख, उरै तो तेरे तै भुंडी हो रही सूं, अर उड़ै मन्नै सासू की भी गाल सुणनी पड़ै है। मैं तो सुणन खातर बण रही हूँ बस। हाँ, तो फेर तू सुण सकै, रजनी कोनी सुणै किसे की भी। सही कहै बेबे, क्यूँ सुणनी है तन्नै किसे की? मेरे पीछे तो कोई बोलणिया कोनी जो इन्नै जवाब दे दे, पर तेरे धोरै तो बाबू है, भाई है, सब है जवाब देणिये। हाँ, तो कर राख्या है फोन, इब आवै घंटे एक में। सही है, इन्नै बेरा लाग ज्यागा। अर है ना, तू जितनी जल्दी से नरक तै लिकड़्या जा ना तेरे पै, लिकड़ ज्या। अर मैं तेरे तै किमे कह दूँ नी इनकै आगै, तो बुरा ना मानिए, मैं तेरी गेले सूं। हाँ, मन्नै बेरा है कि तू मेरी गेले है। जा, अपणा काम कर ले, मन्नै भी करण दे, जा। ठीक सै, सारा सामान घाल लिए याद करके, हैं? ठीक सै, तेरे धोरै मेरी टूम धरी है, वे ला दे। ल्याऊं सूं। अच्छी बात सै बाबू यार, मैं तो कहूँगा ना, तो न्यू हो जाएगी बराबर के दोनों भाई लड़न लग रहे हैं। बहू पै हाथ ठा दिया, बेइज्जती किसकी है? कल गाम नै बेरा लागेगा, के मुँह लेके जागा? पिटण की है भाई, पिटण की है वा। उन्नै बोलण का सहूर ना, चालण का सहूर ना। बालक सै माँ, दूसरे का घर का, और अपणे घर नै ल्या राख्या है, अपणा फर्ज बणै है। उसमें बुद्धि कोनी, म्हारे में भी कोनी। अरे तो तन्नै तेरा भाई भरोसा कोनी के? भरोसा तो ये काम करेगा के वो? भाई जब गलत करै ना, तो हाथ ठा भी दिया करै, और बाहर बोलै सै मुँह तै वा। बहुत सुथरी बात करै बाबू। सुथरी बात के करूँ था मैं? तो कितने एक माँ का मारै है? अच्छा, तू यो चाहवै है कि तेरी माँ कै मारूँ मैं? बाबू, मैं नू कोनी कहंदा माँ कै मारै। जब माँ कै मारणा गलत सै ना, तो प्रदीप का रजनी कै मारणा भी गलत सै। बेटा, लुगाई है ना, चाहे माँ हो और चाहे बहू हो, पिटण के काम करेगी। के बात चौधरी साहब? के बात है? साँड़ छोड़ रखा है तुमने। क्यों, जान तै मार दूंगा मैं। तू मेरे क्यों मारै, अपणी छोरी नै पूछ ले ना पहलां। मेरी छोरी नै पूछूं? ना, फिर छोरे को क्या तो दाता धर रहा है, हैं? तेरी छोरी नै बोलण का सहूर सै? चौधरी साहब। बोल के तो चुप हो जियो रे। हाथ क्यूँ उठाया इसने? रोज पिटेगी, ये काम करेगी तो। मैं तन्नै क्या तै? मैं तन्नै क्या तै? हैं? अपणी छोरी तै फोन करते भाज्या तू। एक बार भी न्यू ना सोची कि बेबे बात अरे डट जा एक बार। अच्छा, जीता मरवा दे मौसी इसने। हम आवां भी कोनी के? संदीप बेटा। बेच कोनी राखी, ब्याह राखी इस घर में। या म्हारा जी काटेगी के? चुप हो जाएगा? तो चुप क्यों हो जा भाई, ये तन्नै दिखता कोनी कितनी बोल रहा है। मानो कोई ना, जबान का लगाम लगा ले, समझ गया? बड्डे खड़े होंगे आड़े। आ घणा बड्डा बण रहा है इस घर का। थमनै सिर पर चढ़ा रखा यो। हाँ, तो सिर पर चढ़ा रख्या है चौधरी साहब, जब हलीमी तै बात करया करै, न्यू कोन्या अक ताबड़तोड़ कर बटेऊ कै मार दे तू। और तू आगले की छोरी कै मारै कि तेरी कै मारै कि, तेरा जोर कोनी आवैगा के? और नारायण की ठौड़ कोनी इसकी। हाँ, मेरी तो आपै ठौड़ कोनी बापू। तैं जबान ना काढे। मन को चुप हो जा। मैं मेरी छोरी नै 1 मिनट कोन छोड़ूं आड़े। मेरी बात सुनो, दोनों बड़की बतलाया करै, न्यू एक बड़की नहीं सुण्या करते। एक बड़की? हाड़ तोड़ रखे छोरी के। के हाड़ तोड़ रखे? तेरी छोरी बोलण तै डटै सै, हैं? अरे डट जा। म्हारी भी तो सुण ले, म्हारी बात पर भी तो गौर कर ले। सुण ली, सुण ली थारी, सारे एक ओड़ नै हो रहे हो। जद अपणा सिक्का खोटा हो ना, तो माफी मांगणी भी सीख लो दूसरे पै। माफी क्यां नै मांगो? अर इसा मर्द का बीज हो ना, इब हाथ लगा के दिखा मेरी छोरी कै। देख लिया बाबू, थारे आगे किस तरह उछल उछल के आवै है सारा परिवार। तू चिंता ना करै, मारे हूँ ना। बाबू, तू एक बार रुक जा, इन गाटरां पै नै पंखे लटके दिखे हैं, न्यू कोनी बेरा मुंडी भी लटक जाया करै। संदीप, ब्योंत तै बाहर की बात नहीं करया करै, तेरी भाण का घर है यो, संगवा जांदा हो ना, संगवा ले। संदीप भाई, तेरा जीजा ठीक कहै है, घर उजाड़न की बात नहीं करया करै, बसाण की बात कर। हम बात भी नहीं करां, इन्नै पट्टा पट मारे, किते चलदा सांस में मर जांदी आ, फिर के करां राम है? बेटा, बेटा, ओड़ बात ना थी जिसका ये इतना बतंगड़ बणा रख्या है। अरे छोटी मोटी बात तो घरां में होए जाया करै। अर के बात होगी, जब धणी नै दो चट्टू मार भी दिए, तो इसका मतलब यो थोड़ी ना होया करै कि पीहर में फोन कर देवै। यही तो बात है ना। वाह, ये कोन मार दे तेरे? तन्नै तो घर बिगाड़ रखा यो। तेरी माँ नै इसे काम कोन करे बाबू पिटण आले। अरे यार, थारी छोरी है ना। चौधरी साहब, हाथ जोड़ूं, कोई बात कोनी, छोरे तै गलती होगी, मैं माफी मांगू। इस ढूंढे नै बस जाण दो और देखो, बालकां नै ना लेके जाओ, म्हारी बेइज्जती हो जाएगी नी गाम में। ले जाण दे ना बाबू, के देश सूना होगा। ले जावांगे फिर, सुणनी कोनी छोरी। चला जा उरे तै। फालतू बोल रहा है। और थम के बोलण लाग रहे हो? अगले नै नहीं बसाणा। कोई बात कोनी चौधरी साहब, बालक सै। बालक सै, समझा लेंगे। समझा देंगे जी। इतना समझा लिए। खावे। चाले। सुनो मौसा, इन्हें समझा लिए ऊंट बरगी घेटी आला ने, जै आगे मेरी बाहण के हाथ लगाया ना, धरती पर खोद दूंगा। मेरे तै आदमी कह दिया रे, माणस मार के हाथ कोनी धोया करदा मैं। अरे बेटा, इतनी बड़ी बात ना बोले। ओली सुन ली सारी। ठीक है। और तेरा वो इलाज बांधूंगा, तेरा समझ में नहीं आओगा। बात न्यू थोड़ी ना ले जा, न्यू ले जा अगर। ए रजनी। तैं भी कोन डटे। तो मन्ने के कह मेरी टेटो जबान कोनी बड़े। तन्ने पानी तार राख्या सिर के ऊपर के, लाग रही बकवास करण। के बात सोनू, मुंह क्यां तै लटका रहा है? मुंह लटकाने की बात हो रही है भाई। इसा के हो गया? बताओ भी गा किमे। अरे औरां के घरां में देखे थे, नू कोनी बेरा था या कहानी म्हारे घर नै भी बनेगी। अरे यार, बातां नै गोल गोल ना घुमाओ, साफ साफ बताओ के रहा है। प्रदीप की बहू घरां चली गई, उसका बाबू आके ले गया। क्यां तै भाई, इब ताईं तो हंसी खुशी रहो थे तम। भाई, के बेरा किसकी नजर लागी है। Our new कहा, थारा वो हाल करूंगा, थारा समझ में कोनी आवे। मतलब? मतलब के भाई, किमे तो म्हारला शेर हो रहा है, वो कोनी मानदा। अर किमे उस बहू की जबान निकल रही है, वा नी डटती। दोनों का कोतब बाज्या है। भाई मानू सोनू, तै गलत कोनी, ना तेरे माँ बाप, लेकिन इस छोरे का है ना, घणा मुंह ऊपर नै हो रहा है। अर एक बात बताऊं, जै अगले मानने होंदे ना, आड़े मान जांदे, जाण की जरूरत कोनी पड़दी। अर इब उनका पैर है ऊपर, तो समझ्या कर। तू नू बता, मैं तेरी क्या हेल्प कर सकूं? भाई, मेरे कोनी समझ में आंदी, के करूं, के नहीं करूं। म्हारा तो पहली बार होया यो सांग। अरे भाई, पहली बार हो ना, जद्दे आदमी दुखी पाया करे। अर एक बात बताऊं, आड़े इतनी माटी पीट गे ना, तो नू ना समझिए कि वे आगे मान जाएंगे। तो इब एक काम कर, जिस तरह चाल है ना, उस तरह चालण दे, जो होगा आगे देख लेंगे। भाई, एक बार जाणा तो पड़ेगा ना। नू कह देंगे, छोरी की जरूरत ही कोनी थी, धक्का मारणा चाहो थे, जद्दे आड़े भेज के आए कोनी। अरे तू मन्ने एक बात बता, जाके के कर लेगा भाई? उड़े बेइज्जती करके काढ देंगे, के मुंह लेके घर नै बड़ेगा? रजनी, रोटी खा ले ना बेबे, वो सीळी होण लाग रही। भाई, किसकी रोटी खा लूं मैं? मेरे तो भीतरले में आग लग रही है। अर जिब तक मैं उनतै बदला कोनी ले लूं, मन्ने तसल्ली कोनी मिले। ए बावली बाण, तू किसी बात करे है? आग तो मेरे भी ला रही है, मेरी बाण के मार रखे हैं, पर तू चिंता ना करे, मेरे यार दोस्त कितने हैं, उसके छाती पे बैठ के इतने मुक्के मारांगे, ज्यूकर गाभा धोंदी रहे, लुगाई थापी मारया करे। संदीप, यो काम तो पाछे का है, लेकिन उससे पहले तो मैं उनकी नाक रगड़वाना चाहूँ सारे परिवार की। तू टेंशन ना ले बेबे, इसा काम कर दूंगा, चलदी भी ना कलकी मारांगे, गोड्यां तै तुलवा दूंगा। तो रहण दे भाई, तन्ने तो मैं जद मानदी, जद उसने खड़े खड़े उसके परिवार के सामने धरती में दबा के आंदा, लेकिन ना, चुपचाप आ गया तू ओड़े तै। ए बेबे, शर्म मारगी, बाबू नू कही थी, ओड़े फालतू रोला कोनी करना। अर तू नू बता, इबे टेम बहुत पड़्या है, के जिंदगी पूरी होगी अपनी? मौका आण दे, देख, रंगा दूंगा उनने तो मैं। बेरा नहीं भाई, लेकिन मैं तो इतना तक टूक कोनी खाऊं, इतना तक उन्हें सजा कोनी मिले। तू चिंता ना करे, तेरा बाबू शेर सै, अर उनने शेर का मुंह मार दिया है, सारा निकल जाएगा। बाबू, मैं तो या उम्मीद रखूं थी थारे ते कि जब तमने बेरा पाटेगा ना कि थारी छोरी का हाथ लगाया, तो तम अगले की नाड़ काट दोगे, लेकिन तम तो सुन्न बन के आगे। बेटी, नाड़ भी तारांगे, लेकिन तरीका तै। मैंने एक फैसला लिया है, तू मेरा साथ देगी के? मैं करूँगा उन पर कोर्ट केस। ए, बाबू सही कह है, कदे तड़के तू बदल जावे अर म्हारी बेइज्जती करवा दे। याड़े जोगे भी नहीं छोड़े, अर ओड़े जोगे भी नहीं छोड़े। भाई, उन चांटां की गूंज आज भी मेरे इन कानां में सुणे है। मैं कोनी बदलूं, जो तमने ठीक लागे ना, वो करो तम। मैं थारी गेल हूँ। बस मेरी एक ही इच्छा है कि उस खानदान में तै कोई भी सिर ठा के नहीं चालना चाहिए। तन्ने मेरा विश्वास है ना, आगा काम मेरा है। चल तू रोटी खा ले, आजा। बावली, जब हम बैठे, तन्ने क्यां की चिंता है? के बात, आड़े पत्ते खाण खातर बुलाया था के? इब के बात होगी? के बात होगी, भाजणा कोनी। अच्छा, नुई भाज लगे। हाथ में किमे पीसा धेला भी होणा चाहिए। तो लिया करते। हाँ, घर ने तो पेडा लग रहा है, अर पेडे पे तो तोड़ तोड़ के तन्ने गिणा दूंगी गेले ही। ईब का काम तो तन्ने काढणा पड़ेगा, तो पाछे तले मैं कमा भी लूंगा। तो मैं कौन सा नाटण लाग रही हूँ? मेरा बाबू केस करेगा उन पे, अर किमे ना किमे तो थ्यावैगा ही उन पै तै। तू आड़े केसां में उलझी रही है, मैं आड़े न्यूए हांडी जाऊँ कुआरे की ढाळ। तो किसने कही तेरे ती या बात? मैं आ तो गई, अर तेरे ते मिलण भी आऊँ हूँ, टाइम भी दूँ हूँ। कौन कह है तेरे ते कुआरा है? एक दिन देखिए, अपना भी परिवार होवैगा, अपना भी घर होवैगा। इसा टेम कोनी चाहिए मन्ने, पूरा टेम चाहिए है। तो ठीक भी है, एक बै तलाक तो हो जाण दे, पूरा टेम भी आ जाएगा तेरे धोरे। मन्ने तो इसा लागे है तू उसते नहीं, मेरे ते तलाक लेगी। कद तो बालक होंगे अपने, कद प्रथा करेगी। हे भगवान, तन्ने बालकां की टेंशन है, किसे ने तो न्यू टेंशन होया करे, मैं कमा लूं किम्मे, अपने फ्यूचर वास्ते किम्मे जोड़ जाड़ लूं, लेकिन ना, तन्ने तो सब तै पहले बालक खिला दो। देख, सीधी बात है, प्यार करूँ हूँ तेरे ते, अर ब्याह करणा है ना, तो तावळी ही तलाक तुलूक का तो निपटा ले तेरे केस कास। ठीक है, मेरे पे कोनी रुक्या जा इतने दिन। ठीक है भी, एक बार यो सब किमे खत्म हो जा, फिर तो मन्ने तेरी गेल ही रहना है। अर इब चाल ने किमे खुआ ला, भूख लाग रही है। आ गया, चाह पाणी पी अर चालदा बण आड़े तै, अक धक्के खा के जागा? चौधरी साहब, किसी बात करण लाग रहे हो? देखो, गाम में म्हारा मजाक बन रहा है, अर आड़े अगर ये बालक बैठे रहेंगे ना, तो लोगां ने 10 बात और बांटने मिलेंगी। सही कहा मौसा, जो हो गया वो तो हो गया। उन बातां ने ठा के अपना रिश्ता क्यों खराब करो हो? Our new कहा करें, छोटी मोटी बात तो चलदी रहा करें, उनने लेके इतना द्वेष भावना राखणी ठीक कोनी। घर तो इसका ही है वो, या नहीं संभालेगी तो कौन संभालेगा? समझ में तो आई थारे, फिर थोड़ी सी लेट। मन्ने कोर्ट में केस कर दिया, अर इब डोर मेरे हाथ तै लिकड़ गई। मौसा, बालकां आली बात नहीं करया करें। थम तो इतने बड़े हो, थमने हम समझाने चाहिए, अर थम इसे काम करण लाग रहे हो, अपने हाथे अपनी छोरी का घर खराब करो। अरे थम भी बोलो मेरे आगे, वो छोरी का पट्टा ही पट मारी जांदा अर थम सारे देखी जांदे। ना चौधरी साहब, इसी कोई बात कोनी थी, कदे हाथ कोनी लगा। उस दिन गुस्सा गुस्सा में मार दिए उसके, अर हमने फिर के थोड़ा पिट्या हो। पर चौधरी साहब, न्यू कहा करें, रिश्ते हैं ना, कोर्टां में जाए कोनी सुलझेंगे, बैठ के तो आप ही ने सुलझाने पड़ेंगे। अर के कहे तू? उस्से दिन मारे थे, दो चार बार पहली भी मार लिए थे, या फुट्टी कोनी थी, घर ने आके बताई है। संदीप, भाई। बूझ के देख रजनी तै, कदे अपनी बेटी तै नीचा मानी हो तो। जद भी इस पे किमे बात आई, चाहे मेरे घर ने कोई नहीं बोल्या हो, मैं फिर भी इस खातर बोल्या हूँ। तो जेठ जी, जिंदगी थारी गेल्या कोनी काटनी मन्ने, जिस गेल्या ब्याही गई थी, जद उस्से ने मेरी कदर कोनी करी, तो फिर मैं आगे क्या करूंगी? तो बेटा, थारी नादानी की वजह तै दोनों घर खराब होण लाग रहे हैं। उरे ने थारे घर की बेइज्जती अर नू ने अपने की, अर जिस औलाद की वजह तै उनके माँ बाप की पगड़ी उछल जा ना, तो वा औलाद नहीं होंदी, वा एक अभिशाप हो जा है। तो या बात तो तमने पहला सोचणी थी, अर उसने, थारे भाई ने, जिब तो कोनी सोची, जिब तो तमने नू लाग्या अक हाँ इसने इसके घर भेज दो, सब किमे ठीक हो जाएगा। मैं कोनी जाऊँ इब यहाँ तै। मेरी छोरी जाणा ही नहीं चाहती, फिर धक्का क्यों कर रहे हो थम ही? चौधरी साहब, देखो, छोरे ने सारी बात कह के पेटा भर दिया है। अर इसने समझा दो, नू कहा करें, पति पत्नी है ना, एक गाड़ी के दो पहिए हो हैं, अगर एक पंचर हो जाए ना, तो दूसरा खींच के ले जाया करे उसने। अर यो जीवन है ना, दोनों के सहारे चाल्या करे, एकला कोनी जी सक्या करे। अर मौसा, नू देखो, हम छोरे आले होके आड़े थारे पायां में पड़न लाग रहे, जब हमने घर नहीं बसाणा होंदा ना, तो हम क्यां खातर आंदे आड़े? मैं तो एक ए बात कह सकूँ हूँ, आगे मेरा भाई कोई भी गलत काम नहीं करेगा। अगर वो करेगा ना, तो उसके जिम्मेवार हम होवांगे। बाबू, देख ले, इब भी यो नू कह है कि गलती करेगा, पिघल ना जाइए। तेरी छोरी आज तो जिंदी खड़ी है इस घर में, तड़के ने मेरी लाश आवेगी नहीं तो। संदीप, देखण किसी बात करे है या, समझा ना भाई, हम तो घर बचाण की सोचां हां, अर ये आगे तै आगे चालण लाग रही है। मेरी बेबे सही बात कह है, नू करो, इब तम चालो, अगली मुलाकात अपनी कोर्ट में होगी। चौधरी साहब, या इज्जत से मिल, थारे पायां में धरूं, देखो, नू कहा करे। इस तौलिए नै आड़े राखो, जो पसीना हम ल्यावांगे ना, वो पूंझण का काम आवैगा। बाबू, इनके आगे इब अपनी पगड़ी ना धरे, या उन्ने के आगे धरी जा है जिनने इसकी इज्जत का बेरा हो, और जो खुद उसकी नीलामी कर रहे हो ना, उसने कोई फर्क कोनी पड़ता। फिर हमने बुलाए थे थम ही। कोई बात ना मौसा, बेटा। गलती तै आगे, लेकिन एक बात ध्यान रखिए, जो झुकणा जाणे है ना, वो झुकाणा भी जाणे है। बड़ी जल्दी जात दिखाई है तमने, थारा असली रंग यो ही सै। थम तो करेलिये की तरह रंग बदलो हो 2-2 मिनट में। ए रजनी, तू चुप हो जा, कोर्ट में बात करांगे ना। के कोर्ट की धमकी दे है? कोर्टां माणस ए जा हैं, डांगर कोन जांदे। Our new कह ना, 2-2 मिनट में रंग बदलो हो। किरलिया की ढाल रंग भी हम नुए बदलां हां, अक रिश्ता बचा रह जा। ओ सुण, ठाडू बोल के डरावै ना, डरणिया मत कोनी हम, ठीक सै। पीले चौल दे के कोनी बुलाए आड़े, के म्हारे घर ना जियो। संदीप। म्हारे में कमी कोनी, कमी थारे में सै। कोई बात कोन्या, ठाडू तो तन्नै देख्या कड़ै है, उक अपणे घर के भी गिण लिए। बेटा। कदे मुंडी कम पड़ ज्या। बेटा, मैं जोड़न की कोशिश करण लाग रहा हूँ और तू तोड़न की। बाबू, जोड़ी वा चीज जाया करै जिसका थोड़ा बहुत लगाव हो, और जो बेपरीते हो जाए ना, उनके गेल्या तो रिश्ता राखण में भी टोटा है। चौधरी साहब, कोई बात कोनी, बालक सै यो। बात तो ही वही है बाबू। ना बेटा। कोई बात क्या तो कोनी, सारी बात सै। एक तलाक नहीं झुकेगा किसे के आगे। किसे लेके कोनी खा रख्या, इसा दहेज कोनी मांग रख्या इन पे, जो हम इनके पायां पड़ांगे। तू चुप हो जाए। दहेज? यो ही तो केस लगाऊंगा, जिद बेरा पटेगा थमने। केस क्यों लाओ मौसा? उए मांग ले, दे दें इतना भर जा तो। बाबू, म्हारे घर में खड़े हो के इतनी बकवास करण लाग रहे हैं, धक्के दे ना इन्हां ने बाहर। एक बार हाथ तो लगवा के दिखा, कोई सा साबत हाथ उल्टा चल्या जा तो नाम बदल दिए सोनू के है। अरे चुप हो जा तू, मान ले बेटा किसे की। मान ली बाबू, अरे जो मैं कहूँ ना, वा मान ले। ये संस्कार है थारे, दिखाऊं तो कहा था हमने दिन में तारे। तो हाथ पां धर के बैठे रहां, देखे जाऊं उसने नुआ हांडता। तो कर भी लोग के बात बनावैं तन्नै बेरा है? तो कर भी के सको, नू बताओ मन्नै। और कौन करेगा, आज हम नहीं करांगे तो? ले नू बता दे भाई, थम ना करो, वो कर देगा यो काम। आज अगली बसाणा ही ना चाहती होगी। सही कह भाभी, तो या बात मेरे भाई ने कौन समझावे? अर मैं इब्बी भी कहूँ हूँ, वा इतनी बलिया में तो कोन थी भाई, इस घर ने पाड़न की सोचे थी, मैं जाणू हूँ। एक बात बताऊं भाई, चाहे वा किसी ए भी थी, तेरी लुगाई थी, अर तेरा फर्ज बना है उसने संभालन का, नु हाथ ठाण का नहीं बनता। तो इसने के हाथ ठाण का शौक सै, उसने मजबूर करया है यो। अच्छा, काम तो तू भी घणे सुथरे सुथरे करे है, कितने का हाथ ला दिए मंत्र है। भाई, मेरी भाभी ने की सुनाण लाग रहा है? सुनण वाले काम तो उसके थे। वा लुगाई इस घर में है ना, बिच्चू बिच कांध करवाणा चाहवै थी। जिस आंगण में खेल कूद के आट बड़ा होया हूँ, उसके दो टूक हो जाण द्यूं के? ना। अर यो ऊपर आला भी है ना, एक के मौका दिया करे सुधार करण का, अर वो मिल गया मन्नै। हाथ जोड़ू हूँ, मान जाओ। यो सुधार कोनी प्रदीप, जिसने तू सुधार कह है ना, उसने लोग बदनामी कहा करें। अर कांध ना देखे, अक घर के कौन सा कूण में होण लाग रही है। अगर आपां किसे ने अपने जीवन में लियावां हां ना, तो उसके गेल्या चालना अपना फर्ज बन जा है। गलत इंसान ना होया करे भाई, गलत सोच होया करे। अर उसकी सोच में अर अपनी सोच में फर्क होगा। उसकी जगह जाकर देख, वा सही पाओगी, अपनी जगह तो वा गलत लागे है। एक भाषा और भी हो है, मार पिटाई हर चीज का हल कोनी होंदा। प्यार की भाषा, प्यार तै आदमी बात करे ना, तो के बेरा के कर दे। अर तेरे पे अपनी लुगाई अपने कानी कोनी करी गई। भाई, प्यार समझण आला भी होणा चाहिए। उस इंसान का आगे के फायदा जिसने नुए कोनी बेरा प्यार का के मतलब हो है। अरे तो मूर्ख इंसान इब के करेगा? वा अपना घरां जा बैठी, तू एकला हांडे जागा उरे। मैं एकला ठीक सूं भाई। बोल भाई, यो एकला ठीक सै। अरे भाभी, समझा मेरे भाई ने। के समझाऊं मैं, मेरी मानता है कोनी किमे। बता, के काम था? तन्ने कोन बेरा के काम है? मन्ने नी बेरा, जदे पूछण लाग रही हूँ। ठीक है, जो हो गया अपने बीच में, उसने भूल जा। मैं माफी मांगू हूँ, चाल घर ने। अच्छा, तू माफी मांगे है? ना तो मन्ने तेरे घर ना जाना और ना तुझे माफ करना, ठीक सै? जिन पैरों आया ना, उन पैरों उल्टा चला जा। इतनी बड़ी भी गलती कोनी। खुद के भीतर में भी जाके देख ले रजनी, तन्ने के कर राख्या है? यही तो बात सै ना कि इतनी बड्डी गलती कोनी। जब तन्ने अपनी गलती रियलाइज कोनी, तो उरे के टिंडे लेण आया है तू? और के कर दिया था मैंने? अपने हक की बात तो बोली थी, अपने हक की बात कौन कोनी बोलदा? मैं तेरे ते प्यार ते बात करूँ ना, मैं चिल्ला के बोल्या हूँ के इब तेरे ते? या उरे भी वो ही कंट्रोवर्सी पैदा करनी है तन्ने? मन्ने तेरी शिकल देख के ना प्यार तो आंदा ही कोनी, छो उठा है, नफरत हो रही है तेरे नाम ते मन्ने। इतना भी बुरा कोनी मैं, जो मेरा नाम ते नफरत हो रही है। थोड़ा बहुत सोच के बोल ले। मैं अपने खातर कहण लाग रहा हूँ। अर वे घर के जो थारे आगे पाछे हांडण लाग रहे हैं, उनके बारे में सोच ले कम से कम। हांडे गए वे तो, उन्हां बेरा है, हिस्सा देना पड़ेगा। अच्छो अच्छो की खिसक जा है, जद हिस्से की बात आवे है। तो वे तो अपणा आप हाथ पैर जोड़ते फिरेंगे। रजनी, तू आज फेर वे बात बोलण लाग रही है, जिन बातां पर अपणी लड़ाई हुई थी। और तू के हिस्से की बात करे है? ना हिस्सा तन्नै पहले मिल्या अर ना इब मिले। इस चीज नै तो दिमाग में तै काढ दिए, अर जड़ै तन्नै हिस्सा मिले नै, ओड़ै जाके रह लिए। फेर तू उरै किसनै बुलाया है, जब तू मेरा हिस्सा ही कोनी दे सकदा? तेरा मेरा कोई रिश्ता कोनी, ठीक सै? सही हो गया, तन्नै मेरी आंख बढ़िया ढाल खोल दी। आज मतलब अपणा रिश्ता के ये कागज के टुकड़े अर या जमीन जायदाद, इन तै चालेगा। ये डिसाइड करेंगे कि अपणा रिश्ता कितना गहरा है और कितना आगे तक चलना है। के है नहीं तो इस रिश्ते में? किस दिन तू मेरे गेल्या प्यार तै बैठ के बात करी है? किस दिन तन्नै या बात कही है कि हाँ रजनी, तू सही कहण लाग रही है, अगर आज हम अपणा हिस्सा ले लेंगे ना, तो काल नै सुख बरतेंगे? प्यार की बात तू करे है के? मैं न्यू कहूँ, इन बातां नै ना ही छेड़े तो ठीक सै। वो दिन एक एक याद सै मेरे, जब तू घरां बड़दी ए कलह करया करदी बिना बात के। वे माँ बाप सै मेरे, जिनकै आगै तू जुबान लड़ाया करदी, तेरे माँ बाप कै आगै। अपणे माँ बाप धोरै बैठ और उन तै कह दिए कि कोई दूसरी बन्नो टोह देगा, ठीक है? दोबारा मेरे रास्ते में ना आ जाइए यार। बाबू, मिस्त्री तै कह दे, इन्हें ठीक कर जाओगा। राम राम मौसा। राम राम भाई। और ठीक सो? ठीक सां, थारी सुनाओ। बढ़िया है। के चाल रहा थारे घर में? थमनै के बेरा कोनी? बेरा तो है, लेकिन तम तो मेरे में कमी काढ्या करदे। बोले छोरे में इतने बैल हैं, ईब के रहा? बाबू, यो भी खबर लेण आया है, उन्हें नै भेज्या होगा, के चल रहा के नहीं। अरे जा खबर लेके आ। ओ बावला, खबर लेण ना आया, मैं थारा फायदा में आया हूँ। म्हारा के फायदा कराओगा? उनकी जमीन थारे आधी नाम करवा दूँ तो फायदा कोनी। या बात तो सही कह है, आधी जमीन मिल जाएगी और बेच जाएंगे। आजकल ना करोड़ां में जावै है और अपणा बढ़िया जुगाड़ हो जाएगा रुपया का। अपन उन तै के मतलब सै? अर बेबे का तो हक सै कि ओड़ै ब्याह राखी सै। अरे तन्नै शर्म आवै के ओड़ बात कहंदे आणी? तू न्यू चाहवै मैं छोरी का सौदा करूं? डूब के मर जा, तेरी तो भाण सै। अरे डिम्पल, मन्नै रुपया कोई लोभ कोनी। मैं न्यू चाहूँ हूँ, मेरी छोरी पर जितने अत्याचार होए हैं ना, उनका बदला मिलना चाहिए। तो बदला मिल जाएगा मौसा, सारा चाल रहा है। अर तू न्यू बता, तेरी छोरी नै कै दिन बिठा के खुआ देगा? आधी जमीन नाम आ जाएगी ना, तो वारे न्यारे हो जाएंगे थारे। मन्नै कोनी चाहिए। अरे देख बाबू। चुप रह तू। वो मांगे की छोरी घर नै बैठी है, कै साल हो गए? आजा। खर्चा देण लाग रहे हैं अगले। देख ले मौसा, मेरा तो समझाण का फर्ज था। भाई साहब। बोल। मेरे बाबू ने जो फैसला लिया है ना, मैं उस तै बिल्कुल भी एग्री कोनी। मेरे बाबू नै हिस्सा चाहिए या ना चाहिए? मन्नै चाहिए। अर जितना तेरा बणेगा ना, तन्नै दे दूंगी। तो एक काम करिए, जिस तरह मैं कहूँ ना, उस तरह ही चले जाइए। जड़ै मैं दस्तखत करण की कहूँ, उड़ै तन्नै दस्तखत करणे हैं। अर हाँ, किसे नै भनक ना लाग जा कि इस साजिश में मैं थारे गेली हूँ। ठीक सै, किसे नै कोनी बेरा पाटण दूँ मैं, लेकिन मन्नै कह दी कि आधी जमीन मेरे हिस्से आणी चाहिए। ठीक सै, आधी जमीन तेरे नाम हो जाएगी। और जितनी जल्दी हो सके इस काम नै करवा दो। ठीक सै, टेंशन ही ना ले तू। मन्नै बेरा था डिम्पल, अक ये काम करेंगे वो। भाई देख, वा बात सही, तम किस तरह चाहो हो, वा बता दो। चाहणा के था, जमीन मांगे है, दे देंगे, ले जाइए अपणा। क्यों? उसका पाछै देखूंगा किसका बसाओगी। फालतू की पड़ी है जमीन, दे देगा। तो रास्ता के है भाई? रास्ते तो घणे हैं, अगर आदमी दिमाग लगाओ तो। भाई, सरकार सारी है ना, इन छोरियां के हाथे है। सरकार नै मतलब कोन्या अक छोरी गलत कर के आ री है, अक अगले नै गलत कर राख्या है। एक बात बताऊं सोनू तन्नै, ये पांच आंगली है, बराबर कोनी होंदी, ना तो सरकार किसे की, ना वे छोरी किसे की। के कहणा चाहो भाई, मेरे तो समझ तै बाहर का सौदा है, अर ना मैं इस सौदा में पड़ना चाहता। न्यू है मेरा घर परिवार शांति तै रह ले, जो किमे लेणा है वा ले लेगी। अरे मैं कहूँ ना, उस हिसाब तै चाले जा, ना तो जमीन जागी और उनकी अकल भी ठिकाणै आ जाएगी। बोल, मानेगा मेरी बात? राह की होगी तो मानूंगा, अर ऊँ भी तेरी बात के मेरे पर टाली जा है। भाई है जद्दे बताण लाग रहा हूँ, ना मन्नै भी सड़ में पड़ने की कोई जरूरत कोनी। एक काम कर, जितनी जमीन है तू मेरे नाम करा दे, के ले जाएगी वो अपणे पै? अर एक बात और भाई, घर क्यां तै सलाह मशवरा पूरा कर लिए, नहीं मैं नहीं ओटूंगा कदे थारे घर के, फिर पाछै नू कहें अक धक्के तै नाम करवा ली जमीन। घर क्यां तै के बूझणी लाग रही है, हमनै तो सारयां कै नू ए कोनी समझ में आ रही अक घर नै चाल के रहा है। तो एक काम करिए, तड़कै कोर्ट में आ जाइए और साइन कर दिए। जो होण लाग रहा है वो देखदा रह, बस तन्नै बोलना नहीं है। बेरा है भाई, जदे तेरे पै सलाह ली है, क्योंकि नू कहा करैं, सलाह देणी ए बहुत मिल जाया करैं, पर जिस टाइम अपणे पै बीतै ना, उस टाइम किसे का कुछ समझ में नहीं आया करै। अरे तू चिंता क्यां तै खड़्या है, तेरे आगे मैं खड़्या हूँ ना। अरे भाई, टैंकर म्हारा पाणी आळा, मैं उड़ै जा आऊँ। चल ठीक, करा ले भाई। ठीक सै भाई। सारा सौदा ले आई होगी? मैं ले आई सब किमे, तेरे ती मैं नाटी थी, मखा उरै ना आइए। जे किसे नै देख लिया ना, तो म्हारे नाम का कलेश हो जागा। अर मैं उड़ै 1 घंटा खड़्या बाट देखण लाग रहा था, इतनी देर के करै थी? मेहंदी लग रही थी पायां में, 1 घंटा हो लिया तन्नै। अच्छा, बाबू और भाई के आगे नी इतनी आसानी तै कोनी लिकड़ा जा। अर चाल ले, किसे नै देख लिया ना। अरे टूम टाम रपी रपी दाम घाल ल्याई होगी। अरे सब कुछ ले आई मैं, तू चाल ना कहना। के है ये? बाबू। कित जा थी? वो किते नी, मैं तो ना, नू बता दे, शर्म आवै थोड़ी बहुत, हैं? या बूढ़ी लुगाई तन्नै कासणां कै ला राखी, तू हांडै पीछे। मन्नै थोड़ी कही थी माँ, उठ ले, मैं मांज लूंगी। अरे के बात होगी, और बतेरे काम है, कर लेगी एक आधा, बैठी बैठी मांज ल्यूं। दांव इसनै और बिठा ले सर पै माँ, दांव जुलूस कढ़ जा मेरे घर का। अरे सर पै तू कोनी, तू कोनी किते तै, इसका नाश हो रहा, तू और दोबारा कोशिश करण लाग रहा भाई। मैं कोनी जाण दूं बाबू ऊपर तै। तैं जाण कोनी दे, चली जागी अगर ये खेल चाली गए तो घर में। के बात होगी? पैरां में पड़ जा इनके। म्हारे पायां में के गंगा बहवै मौसा, तेरे पायां में हम पड़ां थे, जद तो तू रड़ काढ़ै था म्हारी। बेटा, मेरी आंख्यां पट्टी पड़ रही थी, अर इब वो हट गई। माफ कर दो मन्नै, अर इसनै अपणा ल्यो, नहीं तो इसकी जिंदगी खराब हो जाएगी अर मन्नै किमे खा पी के मरणा पड़ेगा। बाबू, जिंदगी तो म्हारी खराब कर गई या, अर इब क्यां खातर लेके आए हो इसनै, उल्टी ले जाओ। इब तो आधा हिस्सा लेगी, इब आड़े बसण का इरादा है के? तेरे बाप नै भी ले आई, तेरे भाई नै भी ले आई, उस दिन तो बड़ी उछळ के गई थी तू, हैं? तन्नै एक बार भी सुणी मन्नै चौधरी, सुणी थी के? हैं? अपणी बेटी नै लेकर, अरे कोई तो माँ बाप बसाया करै अपणी बेटी का, अर तैं म्हारी ए मरोड़ काढ़ै था, मरोड़ के तो करोड़ लाग्या करै। हम तो फिर भी बहुत सीळे थे, मन्नै अपणा बेटा समझाया, अक कोई बात ना बेटा, कोई फर्क ना पड़ता, तू झुक जा। अर तमनै म्हारा नाजायज फायदा ठाया। ना माँ। पायां में पड़ण की जरूरत ना है, समझ गई ना? जो करतब तन्नै कर राखे हैं ना, उनका कोई जवाब ना है, कोई हिसाब किताब ना है। याद है के मौसा, उस दिन कही होड़ी बात है, अक धक्के मार कै बाहर मार। सोनू जी, आप इन्हें शर्मिंदा ना करो। आप म्हारी बाहण की बातां में आ गए थे। अर वो कहा करैं बड्डे स्याणे आदमी, बेटी की गलती कोनी दिख्या करै, सासराळां की गलती दिख्या करै। वो दिन भी याद है के मंगलसूत्र गळ में तै काढ़ के मेरे हाथ पै धरया था, वो आज भी धरया है। वो कोई और पहर लेगी, फिर तेरे गळ में नहीं आवैगा। चुप हो जा, के बोलण लाग रहा तू? समझ में कोनी आई तेरे? चौधरी मेरे घरां आ रहा है, आई समझ में? यो चौधरी उस दिन भी घरां आ रहा था, जिस दिन अपणी छोरी नै लेके गया था। सारी हाण छोरे नै ये बददुआ ना देवै। अरे वो बणे होण, बणे होण बस लेण दे इसनै। आई समझ में? घर में मेहमान आ जाए ना, उसको लात नहीं मारया करते, उसकी इज्जत करया करैं। कोई बात कोनी, ब्याह करया था, आज से ना उस गलती का पश्चाताप हो रहा है इसनै। सही कहा बाबू, कोई इंसान पाप करके उसका पश्चाताप कर ले ना, तो वो पाप कोनी रहंदा। अर मौसा की आंख्यां तै बहंदे होड़े आंसू बताण लाग रहे हैं अक इननै अपनी गलती का कितना एक बड़ा एहसास है। चौधरी साहब, बालकां की तरफ तै मैं माफी मांगू। स्याणा, मन्नै जाणे अनजाणे में थारा बहुत दिल दुखाया, अर इस परिवार का भी, अर अपणे परिवार का भी, जो कि मन्नै नहीं करना चाहिए था। देख, हाथ जुड़ा ले मेरे पे, ये ड्रामे मेरे आगे मत करे। ना स्याणा, ये ड्रामे ना है। मैं मानू हूँ कि जो मन्नै करा है, वो किसे नै नहीं करना चाहिए। सही कहा भाई, आंधी में जो पत्ते पेड़ तै टूट जाए ना, वे उल्टे ना जुड़या करें, लेकिन जो उस तूफान का सामना करके पेड़ के गेल्या जुड़े रहे हैं, उन तै कोई दूर ना कर सकता। अर इब कुछ ना बिगड़्या है, रिश्ता नू की की नू है, अपना रिश्ता नै संभाल लेगा तो ठीक रहेगा। बाहरों भी बेटा, आधा हिस्सा तेरा नाम तो है ही, म्हारी ओड़ तै किमे करिए, हमनै इब थारे तै कोई लोभ भी कोनी अर ना कोई आस। नहीं। अपना अच्छा करेगी तो उसका फल पालेगी, अर बुरा का नतीजा तन्नै देख ए लिया किसा हो है। ना जेठ जी, अर बाबू, मन्नै माफ कर दे, जो मन्नै इस घर की नींव हिलाई है। मन्नै कुछ नहीं चाहिए, बस थारा साथ चाहिए। अर थारा लाड प्यार, कोई हिस्से जमीन की मन्नै कोई जरूरत नहीं है। बेटी, हम कदे तेरा बुरा ना चाहवां थे, अर जै आज भी तू सुधरना चाहवै है ना, तो बसा ले अपने घर नै, ना टूटण दे। मेरा बेटा किमे ना कहवै, ये तो पहले भी भोला था और आज भी भोला है, बस तू ना समझण पाई इसनै। मत ना दो टूक करे बेटी। माफी तो हम मांग लेंगे और तेरे पाँव भी पकड़ लेंगे, बस बसा दे किसे तरियां मेरे बेटे का। शर्मिंदा ना करो जी। एकली गलती रजनी की कोनी, इसकी गलती में कुछ हाथ मेरा भी है। मन्नै इसतै हमेशा उल्टी सीधी बात सिखाई, कदे भी घर जोड़न की बात ना करी। या के कोई नई बात बता दी तन्नै? या तो हमनै बेरा ए था। तेरह ताली के तू कम सै किसे तै? सोनू, तू कोई नई रामायण ना छेड़ै, इब मन्नै बोल लेण दे। अर चाची, इस घर तै जाण का के लोगे? के मतलब है भाई तेरा? के कहणा चाहवै तू? मतलब यो, बहू थारी घर नै आगी, दूसरी सुधरगी। इब नू करो, पहले धक्के मारूं, उस तै पहले थम ए चले जाओ। ठीक है बेटा, धक्के मारण की नौबत ना आवै। धक्के क्यों मारूं हूँ, यो तो पूछ ल्यो। वो तो तू आपै बता देगा, जब तू म्हारै धक्के मारै है तो कहाणी भी आपै बता देगा। नीची नैड़ ना कर चाची, ये सारे कर्म तेरे करे होड़े हैं, जो आज धक्के मारूं थारै। तो बेटा, इन्नै ऐसा कर के दिया? क्यों, किस खातर रिश्ता लेके आया था इस घर में? मेरी खातर। के कही थी मेरी चाची नै? दारू पीवै है, पैर में लचक सै, हैं? फिर तेरे में सारी कमी सै। कमी है ना, तो लिकड़ो इब, लेके जा तेरे घर नै, ओड़ै बसा लिए इननै। ले जाऊंगा, गलती म्हारे तै भी हुई थी। ठीक कह जी यो, आपका ही घर है, मेरे इस बेटे तै कोई ब्याह कोनी। चौधरी साहब, भगवान नै मेरै कड़ाह से दो बेटे दे राखे हैं, हम कितने भी कमा के खा लेंगे, बस इतनी ही खुशी बहुत सै अक आज मेरा पूरा परिवार इकट्ठा हो गया। और बेटा, तेरे तै भी माफी मांगू हूँ। न्यू कहा करै अक बड्डा टूक खा ले, बड्डा बोल नहीं बोलना चाहिए किसी के बारे में। हाँ, मेरी गलती थी, पर न्यू ना बेरा था इस गलती का यो भुगतान करना पड़ेगा। चलो कोई बात ना, देर आए दुरुस्त आए। चलो, इब चलांगे। चाची, कित्ते जाण की जरूरत कोनी, ये तो सोनू के लिए मेरे रसूख बढ़िया है, ज्यां तै छोड़ू हूँ, सारी जमीन मैं इसका नाम उल्टी करवा दूंगा। ठीक, मैं चला जाऊँ इस घर तै, माफ कर दिए मन्नै। ठीक सै बेटा, भगवान तू जुग जुग जियो। लेकिन किसी की बढ़दी बेल काटनी नहीं चाहिए चाची। मैं मानू। मैं तो यह कहूंगा। माफ कर दे तेरी चाची नै। चल संदीप। छोरी, आगे इसी गलती ना कर दिए, नहीं घर नै नहीं बड़न दूंगा। गांव के रूख देखण तै तरसैगी, देख लिए। ठीक है जी संदीप, किमे भी गलती करे, काट के दाब दियो, हम नहीं आवांगे। दाग पर भी नहीं आवांगे मौसी, ठीक सै? ठीक सै बेटा। चौधरी साहब, इसी बात क्यों करण लाग रहे हो? अगली गलती ए कोनी करे, इसी नौबत ए कोनी आवे। हाँ, राजी खुशी आओ, थारा घर सै। ठीक है। आजा बाबू।